जी नाज़रीन, लाड़काने में ॾिसूं था रमीज़ अली शेख जी हीअ रिपोर्ट आहे। चेयरमैन दली टाउन शाहरुख खान सियालपना स्टूडेंट्स स्कॉलरशिप राब्ता ते टाउन जे मुख़्तलिफ़ तालीमी इदारनि जी पोजीशन होल्डर शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में लैपटॉप विराया विया। इन सिलसिले में तक़रीब बेगम नसरत भुट्टो मेमोरियल हॉल में मुनक़द थी, जंहिंमें तालीमी सियासी शख़्सियतुनि समेत वॾे अंग में शागिर्दनि शिरकत कई। तक़रीब खे ख़िताब कंदे शाहरुख खान सियाल चयो त तालीम जे बहितरीअ लाइ संजीदगी क़दम खयां पिया वञनि ऐं नौजवाननि खे जदीद डिजिटल दौर सां हम आहंग करण लाइ सहूलियतूं फराहम कयूं पियूं वञनि। हिन चयो त लैपटॉप शागिर्दनि लाइ न रुॻो शागिर्दनि जी तालीम में आसानी पैदा कंदा आहिनि, पर ऑनलाइन कम ऐं रोज़गार जा नवां मौक़ा पिणु फराहम कंदा। हिन वधीक चयो त अहिड़ो सिलसिलो मुस्तक़बिल में बि जारी रखियो वेंदो त जीअं वधीक शागिर्द फ़ाइदो हासिल करे सघनि। लैपटॉप हासिल कंदड़ शागिर्दनि तोड़ी शागिर्दियाणियुनि चेयरमैन दली टाउन शाहरुख सियाल जो शुक्रियो पिणु अदा कयो। ॾिसंदा रहो मुंहिंजी सुंदर लाड़काना।